हिट मशीन खेसारी लाल यादव के जलवा प्रत्येक सीजन में बरकरार रहेला। यानी प्रत्येक सीजन में खेसारी लाल यादव के गीत सुपर डुपर हिट होला, ट्रेंडिंग में जाला। एक मुख्य वजह रउरा सब के हमें वीडियो में बताएम, रउरा वीडियो में अंत तक जरूर बना रहे। ओकरा से पहले अब नमस्कार प्रणाम, भोजपुरी स्पीड न्यूज में रउरा सब के स्वागत बा। अगर अभी तक रउरा यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो देर ना करी, फटाफट सब्सक्राइब कर दी, बगल में बेल आइकन दबा दी और साथे साथे ये वीडियो के लाइक भी कर दी। अब देर ना करते हुए खबर के तरफ लेके चलता नहीं तो बता रहा बनी कि भोजपुरी के सुपरस्टार खेसारी लाल यादव के गीत आखिरकार ट्रेंडिंग में कहे जाला। उनकर कोनो भी सीजनल गीत होके चाहे ऑर्केस्ट्रा गीत होके यानी डीजे सॉन्ग होके तो काहे सुपर डुपर हिट होला। ओकरा पीछे के मुख्य वजह ई बावे कि खेसारी लाल यादव कोनो भी सीजन से पहले अपन गीत के बहुत बढ़िया तरीका से तैयारी करेलन। जी हाँ, साथे साथे खेसारी लाल यादव वीडियो में भी बहुत अच्छा परफॉर्मेंस करेलन, अच्छा तरीका से काम करेलन। साथे साथे खेसारी लाल यादव कोनो भी गीत तैयार करे से पहले भोजपुरी अपना फैन लोग के एकदम ख्याल रखेलन कि वो फैन लोग कैसन गीत के मांग कर रहल बा। जी हाँ, यह मुख्य वजह बा कि खेसारी लाल यादव के गीत कोनो भी ट्रेंडिंग करे लगेला। खेसारी लाल यादव के गीत काफी सुपर डुपर हिट होला। जी हाँ, रउरा सही सुन रहल बानी। रउरा सभे के ई खबर न्यूज कैसन लागल रउरा कमेंट बॉक्स में अपन राय जरूर रखेम। साथे साथे ए वीडियो के रउरा सभे ढेर सारा शेयर करी। धन्यवाद।